उहे गो भताहार पकई से रही डीजे विकास कोई से रही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही कस कहबा साथी दुआरी के उहे गो दुआरी पकई से रही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही। म्यूजिक बाय सुजीत सूर्या डीजे विकास गोपालपुर उहे गो भताहार पकई से रही। हाँ नैहर में रखले रहे चार गो यार हो यहाँ तो मिलल बा एके गो भतार हो यहाँ तो मिलल बा एके गो भतार हो नैहर में रखले रहे चार गो यार हो यहाँ तो मिलल बाटे एके गो भतार हो यहाँ तो मिलल बाटे एके गो भतार हो जी सातगो हाँ सातगो जी सातगो रही से मथला होई उहे गो रही से कैसे मही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही। डीजे विकास गोपालपुर उहे गो भताहार पकई से रही। नैहर के हवे तो भका खेलाड़ हो एकर तो गामे में बना मामा चिनार हो एकर तो गामे में बना मामा चिनार हो नैहर के हवे तो भका खेलाड़ हो एकर तो गामे में बना मामा चिनार हो जे सातगो हाँ सातगो जे सातगो रही से मथला होई उहे गो रही से कैसे मही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही। डीजे विकास गोपालपुर उहे गो भताहार पकई से रही। राइटर संतोष के देबू तू धोखा हो दर्शन दीवाना के तोड़लू भरोसा हो डीजे विकास डीजे विकास सचिन के देलू तू धोखा हो काहे धर्मेंद्र यशु के तोड़लू भरोसा हो जे सातगो हाँ सातगो जे सातगो जिला से मरौले होई उहे गो जिला पकई से रही जे मुंह मरवले बजही तही उहे गो भताहार पकई से रही। माउंटेन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।